वाह वाह का कहले बा मान ला थोड़े देर खातिर हम थोड़े देर खातिर मान ला ओहर लड़की का पार्टी बा यार लड़का का पार्टी बा और मेहरारू का पार्टी बा यार मर्द का पार्टी बा ता हारमोनिया वाला का मेहरारू ओहर का हारमोनिया वाला समझला माने को हम ही ना कहते हैं कि हारमोनिया वाला का मेहरारू ओकर हारमोनिया वाला हूँ मान लो रतिये भर के बात बा तो एहर का हारमोनिया वाला का मेहरारू ओहर का हारमोनिया वाला हो गई ढोलक बजावे वाला का मेहरारू ओहर का ढोलक बजावे वाला हो गई आई टेरी भरत लोग ई लोग का मेहरारू ओहर का टेरी भरे वाला हो गई अब हमार लायक के बा अब समझ लिया लोग बताइए हम ही ना कहते हैं कि लोग मेहरारू है लेकिन मान ला एगो गणित का सूत्र होकेला कि sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इज इक्वल टू मान लीजिए कि x बराबर इतना मान के गणित के सूत्र सिद्ध कइल जाला तब मान ला थोड़े देर खातिर जानलू हो लक्ष्मी एगो लड़का एगो लड़की से कहले बा से कहत नहीं का मास्टर लड़का लड़की से कहले बा वाह वाह आज हमके अरे आज हमके मुआ देले बाड़ू ए हो आज हमके मुआ देले बाड़ू रुख से पर्दा हटा देले बाड़ू आज हमके मुआ देले बाड़ू रुख से पर्दा हटा देले बाड़ू आज अच्छा कटी दिन बुझाता अरे आज अच्छा कटी दिन बुझाता हो रही मुस्कुरा देले बाड़ू हो रही मुस्कुरा के सरहद पर जाड़ा गर्मी बरसात में अपने खून को पसीना की तरह बहाता है हम लोग जिंदा रहते हैं और हम लोग सोते हैं मैं आप सभी आर्मी परिवार को मैं बहुत बहुत सैल्यूट करता हूं 500 रुपया का पुरस्कार देके स्वागत कैलन मैं कदाया जाए के नहीं खे कदाया जाए के नहीं खे मैं कदाया जाए के नहीं खे अरे मैं कदाया जाए के नहीं खे अखिए से पिया दिल बाड़ी अखिए से पिया दिल बाड़ी मरले 200 रुपया का पुरस्कार 10वीं भैया दिलन है बहुत बहुत प्रणाम बाबा।